इ लाल रंग के सब्सक्राइब बटन दबा दही। भोजपुरी दुनिया के नया से नया खबर पावे खातिर एकदम फ्री में, और घंटी वाला बटन दबा दही, जैसे रउआ लोग के खबर सबसे पहले मिली। परिणाम भोजपुरी भाई लोग रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बा। भाई लोग रउआ सब के आज की जो खबर बतावे जा रहल बानी, भोजपुरी के अपकमिंग सुपरस्टार गायक अभिनेता जेकर नाम है रितेश पांडे, उनके रिलेटेड एगो बहुत ही बड़ा खबर लेके आयल बानी। तो रउआ लोग ये वीडियो के साथ बना रही जा और रउआ लोग के आगे के बात ये वीडियो में बतावत हनी। तो भाई लोग खबर ई बा कि भोजपुरी के सुपरस्टार रितेश पांडे और सिजलिंग काजल राघवानी के स्टार भोजपुरी फिल्म काशी विश्वनाथ के फर्स्ट लुक काल महाशिवरात्रि के मौका पर रिलीज हो चुकल बा। महाकाल के नगरी काशी विश्वनाथ के नाम पर एक फिल्म के टाइटल रखल गइल बा और ई महाशिवरात्रि के दौरान रिलीज हो चुकल बा एक फिल्म के फर्स्ट लुक यानी ट्रेलर लुक, जौन रउआ लोग के काफी पसंद आ रहल बा। रउआ लोग के बता दी कि फिल्म जौन बनल बा गंगोत्री स्टूडियो प्राइवेट लिमिटेड के बैनर तले बनल बा। ये फिल्म में रितेश पांडे मल्टी शेड्यूल में नजर आए वाला बने। रउआ लोग के बताए रही फिल्म में रितेश पांडे जी के साथ भोजपुरी के खूबसूरत अदाकारा काजल राघवानी भी नजर आए वाली बड़ी, जौन की फर्स्ट लुक में रउआ लोग देख भी सकते हैं। रउआ लोग के बता दी कि फिल्म काशी विश्वनाथ के जे निर्देशक और कहानीकार बा उनका नाम है सुबा राव जी, जौन की एक से बढ़कर एक फिल्म दे चुकल बड़े। रउआ लोग के बता भी रहा बड़े कि फिल्म जौन बा भोजपुरी माटी के कहानी बा, जौन रउआ लोग के काफी पसंद आई। एगो अच्छा कंसेप्ट पर बनावल गइल बा फिल्म, जौन रउआ लोग के काफी पसंद आई। और फिल्म के जो निर्माता बा उनका नाम है एस रेड्डी जी, और बता रहा बड़े कि काशी विश्वनाथ से उनका काफी उम्मीद बा और फिल्म के पूरी तरह से कमर्शियल बा और फिल्म में मनोरंजन के सारा चौका लगावल गइल बा, जौन रउआ लोग के काफी पसंद है। और सुबा राव जी के बारे में बताते हुए कह रहा बड़े कि जब इस सुबा राव जी फिल्म के कहानी लेकर उनका पास गए तब वो मना कैलन ना, तुरंत एक कहानी के एक्सेप्ट कैलन और साथ साथ फिल्म के बन के अब तैयार हो गइल बा। रउआ लोग के काफी पसंद आई। रउआ लोग के बता दें कि एगो बढ़िया एगो सामाजिक फिल्म बन के रेडी भइल बा, जौन रितेश पांडे और काजल राघवानी पर फिल्मावल गइल बा। रउआ लोग के बता दें कि अभी तो फिल्म के फर्स्ट लुक रिलीज भइल बा, लेकिन बहुत जल्द फिल्म के ट्रेलर भी रिलीज होके वाला बा। काहे कि फिल्म के ट्रेलर के तारीख भी बहुत जल्द ही घोषणा कर दिया जाए। अगर अपडेट जरूर रउआ लोग के अपन अनमोल भोजपुरी पे जरूर मिली। अभी तो रउआ लोग के फिल्म के फर्स्ट लुक यानी ट्रेलर लुक ही रउआ लोग देखे के मिली। रउआ लोग देख के अपन विचार वीडियो के कमेंट में जरूर कमेंट करम जा। और रउआ लोग के ये वीडियो कैसन लागल, ये खबर कैसन लागल और काजल राघवानी और रितेश पांडे जी के जोड़ी कैसन लागल, जरूर अपन विचार कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं जा। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें जा, जिससे रउआ लोग के खबर मिला था वैसे ही नया से नया खबर दूसरों को भी मिली। तब तक खातिर बना रहें जा। धन्यवाद।